और साइकिल के जितावे के भी आदेश रहल भैया के, ऐसे न जीती ओकरा पर विशेष ध्यान देवे के होई। अब का आज बीतिए गईल, काल काल फैसला हो जाई, काल जौन करे के तौन कल हलो। बहुत निमन डांस रहल देखा, और से सुने के मिलल रवीना का जौन शॉर्ट वीडियो आवेला, शॉर्ट वीडियो एगो शॉर्ट वीडियो बनावे खातिर 1 घंटा मेहनत धूप में करी ला हो। एक बेरी में फाइनल ना आवेला तो ओकरा के 10 बेरी कट लेला। बर्बाद करत बा, कहत बा कि जितना सुगर तू हो एकर राज का बा, इतना टेम्परेचर बढ़ता फिर भी तुहार ब्यूटी में कोनो गिरावटे नहीं खेयावत। लइका कहता घुमतारू दिन दोपहरवा हो, अरे घुमतारू दिन दोपहरवा हो, चमकता तोहर चेहरवा हो। हरवा हो चमकता तोहर चेहरवा हो। खिलाड़ी पाल जी बरकछा खुद से आशीर्वाद दिले बानी, ये 50 रुपया बहुत बहुत प्रणाम बा, आशीर्वाद के कामना बा। कहे हई ब्यूटी के राज का बरानी बोल रानी, ए तब तो हर ब्यूटी के राज का बरानी बोल रानी। लड़की बतावलस खैला के बाद पी खैला के पानी, खैला के बाद पी खैला के पानी, एही से खिलल बा हमरो जवानी। ऐसे ना फिर उपट गईला भाई में वीडियो कॉल में। अच्छा मतलब उनकर जवाब देहल जरूरी बा। वो और मोटकी कमर हिलल तो यार पतिलकी हिल जा। केकर मन बा, खाली तोहने जानी तू जानी का कि सबकर मन बा। अरे सभाई का मन है भैया, तो हाथ उठवा दो तो जानी। उठावा लोगन हाथ, जवाब दे दे इनकर। हो अरे बुढ़ऊ दादा कहत बाड़न, दादा का टावर धइले हो। काहे का आवत का भइल बिया, हड़वा कहीं गलत जगह ना लगत तो। हर ब्यूटी के राज का बरानी बोल रानी, तो हर ब्यूटी के राज का बरानी बोल रानी। ए हो खैला के बाद पी खैला के पानी, अरे खैला के बाद पी खैला के पानी, एही से खिलल बा हमरो का। पावर ब्रेक हो, कच दे मारा हच दे रुक जा। ई झटका हो पागल आदमी। आगे से ले लो। प्राणु यादव जी ने कह रहा हमरे डांस पर, हमरे डांस के तो दीवाना लाखों लोग बा। आ यही के चलते कितना कुल कचाइनो करत हम बिरावा में। यही के तो देख के देख तलन जा, हमन साधु बन के घूमत हई जा। यही से तो करताल में मूर्छो लगैला। बस बस हमन के
जैसे सबकर चलत हो से चला रहल जाइला, कोई के रोक छेक ना करिला जा। कहे का ताये हो ड्यूटी के राज का बरानी बोल रानी, ए हो हई ड्यूटी के राज का बरानी बोल रानी। अरे खइला के बाद पी खइला के पानी, ए हो खइला के बाद पी खइला के पानी, एही से खिलल बा हमरो। परशुराम पाल जी मसल महुआ से आशीर्वाद देले बानी। अच्छा 50 रुपया, बहुत बहुत धन्यवाद बा। सकल पंच के प्रणाम पहुंचे। कहो भैया कुल तो हरिये लोगन के चिन्हत रहल का 516 कुल चल गेलन जगह। हवन जा भैया बे मला तुम्हें धीरे धीरे दे कि न दे नहीं अब हवन लोगन गांव वाले कुछ होले ऐसन बात ना। अच्छा कोई बात नहीं। कहे का लइका एक बात और पूछता, कौन भोजन करेलू ए हो कौन भोजन करेलू दिने पदिने निखारेलू, दिने पदिने निखारेलू। लड़की बतावलस ता हम देसिला आहार पर योग करिला, उठिए के ये बाबू योग करिला। ता हम देसिला आहार पर योग करिला, उठिए के भोरे भोरे योग करिला। तो कहीं साच बड़ू काच होई हानि बोला हानि, ए तो कहीं साच बड़ू काच होई हानि बोला हानि। अरे खइला के बाद खइला के पानी, ए हो खइला के बाद पी खइला के पानी, एही से खिलल बा। हइले ला एके कहल जाला झटका। हां डब्लू भैया वाह क्या बात है, आपके द्वारा 100 रुपया देकर के सम्मान किया गया ए डांस के भाव पर झटका पर। वाह बहुत बहुत धन्यवाद। दादाजी की नातिन बड़ी 50 रुपया दे के सम्मान के लिए बहुत बहुत धन्यवाद बा। सकल पंच के प्रणाम पहुंचे। कहे लइका का कवन भोजन करेलू ए गोरी कवन भोजन करेलू दिन पदिने निखारेलू। तने दिन में गोरी बलबनी बरेलू, ओहो हम देसिला आहार पर योग करिला, उठिए के भोरे भोरे योग करिला।
बड़ा लहोरा हमरे के बेरी हाँ, ऐसे इनकर गांव में आई नहीं ऐसे हाँ, अब हमरो के लहावे दा हाँ। बुलेटिया वाला ई पंचायती राज कर्मचारी पप्पू भैया आप दीवाना जी के भाई हैं, बड़े भाई हैं, सुंदर पुष्पहार और ये 100 रुपया देकर के सम्मान किए, बहुत बहुत प्रणाम। बुलेटिया वाला को फरमाइश बा ओहो तब कहीं साच मारू काच होई हानी बोला हानी ए तब कहीं साच मारू काच होई हानी ए हो हानी खैला के बाद पी खैला के